जगदंबे मातोसरी की जय। जय सेवालाल बोलो, नाम लेलो, नाम लेलो, बोरान चलो। जय जय सेवालाल बोलो, नाम लेलो। जय जय सेवालाल बोलो, नाम लेलो। जय जय सेवालाल बोलो, नाम लेलो। ए खरो संत वेगो सेवादास। गुरुन देगो इतिहास। गुरु नाम तराजू मा तोलो, नाम लेलो। जय जय सेवालाल बोलो, नाम लेलो। ए भीमा नायक पिता ओरो। धर्मदेव धर्मणी याडी रो। गुरु नाम छाती मा बसालो। जय जय सेवालाल बोलो, नाम ए भक्ति कीधो जगदंबारी। अन धन गमाना कोसरी। सारी कर कीधो ठालो ठालो। जय जय सेवालाल बोलो, नाम लेलो। हो, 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 एक जगेर माई एक संत सेवालाल जन्मेन आय, करतानी गोरमाटीन मातो टेकेन जागा मळी बाबा कधीतरी। हाव रे, हा। कोनी काई? हाव नी। ई संतेर उपकार छ रे। हा। करतानी मनक्या, ए मनक्या। जीवनेर उद्धार वेजाव छ कना रे। हा। जेथे भजना पूजनाची जागा तेथे पांडुरंग उभा। हाव नी। जेथे भजने पूजनेर जागा छ ओत भगवान हुबर छ, पण हमेन ई बात कळरी कोनी रे। हा। भजनेती मनक्यार उद्धार कूवछ जो कोण पूछू। हा। कोनी काई? हा। करतानी भजन को। हा। ए भजन करतानी देख रे तारो मन बदल जा रे। ए संगत करतानी देख रे जीवन सदरत, जीवन सदर। ए पद तारो कुळ उदर। भजन करतानी देख रे तारो मन बदल रे। ए संगत करतानी देख रे जीवन सदरत, जीवन सदर। ए पद तारो कुळ उदर। हो, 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 भजन करतानी देख रे तार मन बदल छे। हा। तार बुद्धिर माई फरक पड़ छे। हा नी। संगत करतानी देख रे। हा। जीवन सदर छे। हाव नी। अन पछ तार कुळ उदर छे बाबा रे। अरे। कोनी काई? संताच्या संगती मळगो मार्ग गती। हा। अन कळावा श्रीपती येणे पंथे। येणे पंथे। संतेर संगतेती मनक्यार जीवनेर उद्धार वेजाव छे रे। हा। उद्धार वियो केरो? केरो। ए भजन कीधो वाल्या कोळी। हा। ए भजन कीधो वाल्या कोळी, उपा बेरी बांधो मोळी। ए साधुरी संगत मळी, जना ओन वात करी। ए वालियारो वेगो वाला, मी करे तारो मन बदल रे। ए संगत करतानी देख रे जीवन सदरत जी। ए पद तारो कुळ उदर। हो, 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 भजन कीधो वालिया कोळी, हाव रे, हा। उपा पेर बांधो मोळी, हाव नी। साधुरी संगत मळी, जना ओन वात कळी, वात कळी रे। जना वालियारो वाल्मीक ऋषी, वालियारो वाल्मीक ऋषी। लोक तो वालियान पापी छे करतानी के। हाव नी। पण मरेर वणा जना मरा, मरा, मरा करतू राम, राम नामेर उच्चार वियो। वा रे वा। जना मनक्यारो देव बणो, मनक्यार देव बणो। अतरातीच कोनी रे। हा। ए रामधुनीती अहिल्या उतरी। खराई सबरी। सबरी। भगवान तार वीटो खाव छे रे। हाव रे। पण खराय वाळो लागे छे। लागे। कोण कहता है देव खाता नहीं? अरे वाह। नामदेव सरीका कोई खिलाता नहीं। नहीं रे। खराय वाळो चाव छे, देव तार घरा आव छे रे। हाव रे। वोन भाव पको चाव, भाव पको। करताणी जगेर माई संत पुरावा देन चले गे। हा। हे भजन कीदे वो वेगे देव। हे भजन कीदे वो वेगे देव, वो दूर नामेर वचा जायन। हे चरणे झुका रंगराव, कवि किशोर भजन गावे। तारो गोर गारे बाबा रे, तारो मना बदल तारे। हे संगत करताणी। हे पद तारो पुरा उदारो। हो, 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 करताणी मनक्यार जीवनेर उद्धार वच रे। हाव रे, हा। मनक्यार कुळेर उद्धार वे जाव छे। हाव रे। पण मनक्यान वागणो लागच कसो, ये पर ध्यान देणो गरजेर छे। हा। कोनी काई? वा, वा। संतेर संगत चाव जना मनक्यार जीवनेर उद्धार वच बाबा। हाव नी। संगत करनो आछे की तो बढ़त बढ़त बढ़ जाय। संगत करे गधे की तो दो दो लाता खा जाय। लात खायेर काम न पड़ी जाय। कोनी काई? आज हमें समाजेर एकी दिकाळेर गरज छे रे। हा, हा। समाज जताणू एकी वेवाळो छे, वो ताणू खरो काई छेनी। अरे वा। करताणी भजन को। हा। कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक झूठ रे। कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक झूठ। ए कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक झूठ। या कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक। हो, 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 कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। कना वो तो एकजूट रे। कोनी काई? हा। आज एकजूट रेर गरज छे रे। हाव नी। कोनी काई? हा। समाजेमा दिकायेनी जूट। जत देखा ओत फुटा फुट। फुटे माई वे लाग लुट रे गोर भाई। एक ना वो तो एक। कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक झूठ। हो, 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 करताणी हमार समाजेम दिकायेनी जूट। अरे वा। जत देखा ओत फुटा फाट। हाव नी। कोनी काई? हा। पछी ये फुटे माई वे लाग लुट रे गोर भाई। कना वो तो एकजूट रे। आज एकजूट वेर गरज छे बडा। हा, हा। कोनी काई? नानक्या राजना शिके रे। हा। शाळे माई हमेन मास्तर शिकाय। एके लकडीन जर तोडे का लागो, हा, तो आलादी तुट जाव छे। हाव नी। पण लकडीर भारेन जर तोडे तो तुटेवाळ छेनी। तुटेवाळ छेनी रे। करताणी आज एकजूट वेर गरज, जूट वेर। करताणी भजन को। कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक। कते ताणी रकाडो जो फुट रे गोर भाई। एक ना वो तो एक। ए तम बाकी समाजेमा देखो। देखताणी वो दूर दरी सीखो। जना ए दादा मेले उठा रे गोर भाई। एक ना वो एक। आज एकीर गरज छे। हाव रे, हा। बाकी समाजेम देखो, हाव नी। वंदूर देखन तरी काई शिको। हा। कोनी काई? हम इतर समाज देखरे छा। हा। छे एकजुटीती चालरे छे, एकजुटीती रेरे छे भडा। एक मनक्या को ओसो काम सब कररे छे रे, पण हमार समाजेर माई ई एकी छेनी। ई एकोबा छेनी। से वेगळे वेगळे रस्ताती जारे, वेगळे वेगळे रस्ताती। संत के, आपुल्या हिता ऐसे तो जागता. धन्य माता पिता तयाचिया. कोनी काई? बेटा जन्मेन आणो रे। हाव रे। जगेर माई काईतरी नाम करताणी जाणो। हा, हा। आछे कार्य काईतरी करणो। हाव ने। करताणी। हा। ए मनख्या, हाव। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय भराय झाले। विचारेरी बांधस रे भराय झाले। ए, विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय भराय झाले। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय भराय। ए पशुरो तो वपनया नरेरो वय काई। ए नर कर करणी वच नारायणे नाही। फेरो पडो भुलाय बाबा, उठ जाय भराय। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय। हो, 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 करताणी। विचारेर बांधेस रे गाठ, उठ जाय हाट भराय आठ दने म। हाव ने। ई एक दन हाटडी उठन जायवाळ छ भिया। हा, हा। कोनी काई? हाव ने। पशुरो तो वपनया नरेर व काई। हा। नर कर करणी वच नारायणे नाही। हाव ने। कोनी? हा। फेरो पडो भुलायवाळ वाट, उठ जाय हाट भराय आठ दने म। वाह, वाह, वाह। ई एक दनेर हाटडी उठन जायवाळ छे। हाव ने। ई वेळ तोन बार बार मळेवाळ छेनी रे। छेनी। करताणी भजन कछ। हा। ए संतेर वाणी माई अमृत भरो। जेनो उकळो जको गट गट पिरो। कोनी कळो जेरी बंदगी खाट, उठ जाय भराय। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय भराय। करताणी संतेर वाणी माई अमृत भरो। अरे या। जेन उकळो जको गटगट पिरो। हाव ने। कोनी काई? हा, हा। ई जेन कळगो जेन छ रे। जेन छ रे। जेन कोनी कळो जेरी बंदगी खाट, भरायवाळ उठ जाय हाट। भराय हाट। ई आठ दने। कोनी काई? वा, वा। करताणी संतेर मार्गेन चालणो गरजेर छे भडा। हा, हा। संते शिवाय मार्ग छेनी रे। हा, हा। कोनी काई? हाव ने। करताणी भजन कछ। हाव ने। ए घडियारे नाही छई नाशिवंत काया। पण अवगुणे माई भडा चली जारी वाया। सतगुणेरो वाचलो पाठ, उठ जाय। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय। ए घडियारे नाही छई नाशिवंत काया। पण अवगुणे माई भडा चली जारी वाया। सतगुणेरो वाचलो पाठ, उठ जाय भराय। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय भराय। हो, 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 पछी घडियारे नाही छे रे नाशिवंत काया। हाव नी। कोनी काई? हा। ई नाशिवंत काया छे। हाव नी। एक दन ई काया आपण जायवाळ छे। जायवाळ छे। घडियार नाही छे रे। हाव नी। एक दन ई धुळेर घडिया फुट जाव, जसो काई धुळेर घडिया फुटगो, ऊ मठीर माई मळ जाव छे। हाव नी। ओसो ई काया एक नाशिवंत छे। नाशिवंत। संत पुरावा देन चले गे, काया सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। ई तोन घडिया नाही छे रे, ई नाशिवंत काया दुमार घडेवाळ छेनी। हा, हा। पण अवगुणेती ई वाया जारी छे। वा रे वा। येर माई आपणेन अवगुण बार काढताणी फेकेर छे, बार काढताणी। फेकेर छे। आणि येरे सारू काई करेर छे? हा। हे विचारेरो मंत्र लेल काने माई चाल। हा, हा। ई कवी बाबू सिंह हनु भजने बोले। दन जारे उमर वेगी 60, उठ जाय। विचारेरी बांधस रे गाठ, उठ जाय। ए विचारेरो मंत्र लेल काने माई चाल। ए गुरु बाबू सिंह हनु भजने बोल। दन जारे उमर वेगी 60, उठ जाय। विचारेर गरज छे। विचारेर मंत्र लेल, काने माई चाल। चाल। ये हमार गुरु बाबू सिंग हनु भजने बोल। वा रे वा, वा। कोनी काई? हाव नी। दन जारे उमर वेरी 60, उठ जाय हाट भराय 8 दनेर माई। 8 दनेर बाद में। कोनी काई? हा, हा। मनक्यार भरोसो छेनी, मनक्यार भरोसो छेनी। ए खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो रे। ए खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो नी। ए खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो रे। ए खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो नी। हो, हो, हो। करतानी खूब बोयो, खूब नायो रे मानवा। हा। पण मनेर मेल कोनी धोयो। वा, वा। हम गंगा तीरस काती फररे छा। हा। नदी मा हंगोळी करेन जारे छा। वा, वा। गंगा नायणेन जारे छा। हा। हम काई धोरे छा मामा? काई धोरे छा? ई शरीरेन धोन आरे छा रे। हा, हा। कोनी काई? हाव नी। शरीर धोन आरे छा, येर मनेन कोनी धोय, मनेन कोनी धोय। करतानी अत्रातीच कोनी रे। हा। ए काशी चलो गो, परियाग चले गो। ए खरे देवनगर जावुला गो। कोनी तरसेन पाणी भरायो रे, खूब बोयो, खूब लायो रे। वाह भाई वाह। ए खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो नी रे। हो, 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 पछ काशी चलो गो, परियाग चलो गो। हाव नी। कोनी काई? हा, हा। सारी जग हिंडन डिगरे आय, पण घरेर देवेन घरज भूलगो। हा। घरेर देवेन सोबत कोनी लेता रे भडा। हम भगवानेन ढूंढेन जारे छा। हाव नी। भगवान छ कत रे? कते छ? भगवान मंदिरे माई छेनी रे। छेनी। संत तुकाराम केताणी चलगो, माणूस द्या, मज माणूस द्या। भीक मागता प्रभु दिसला। मनक्यार माई देव छ रे। हाव नी। देव मंदिरेम छेनी, मंदिरेम छेनी। देव तोन पाव छ रे, पण भाव पको चाव, भाव पको चाव। करतानी भजन कछ। हा। ए शाळेम गो पण वाचो कोनी दादा। ए मुखपाठ करली दो बारा खडी पारा। कोन लगन कोनी वदायो रे, खूब बोयो, खूब लायो रे। ए खूब बोयो, खूब लायो रे। ए मनेरो मेल कोनी धोयो नी रे। ए शेलीरो काटा तेलेर माई रिदो। ए सारी दिल धोयो पण तेल कोनी पीदो। ए हिंद मुरन धन गमायो रे, खूब बोयो। भाई वाह। ए खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो नी रे। हो, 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 जना जसो काई शेलीर एक काटा रछ। हा, हा। शेलीर काटा लातानी लोक कत मेलछ मामा? कत मेलछ? वो तेलेर माई मेलछ रे। तेलेर मेलछ। पण सारी दिल भिंजायो। हा। तेल? हाव नी। सारी दिल भिंजायो वो तेलेर माई बुडन रो, हा। पण तेल पियेरो कोनी कळो, तेल पियेरो कोनी। करतानी ओर माई हिंद मुरन धन गमाय रे मानवा। हा। ई मनेर मेल कोनी धोयो, मनेर मेल कोनी धोयो। अत्रातीच कोनी रे। हा। ए 20 वदन तुझ भर मेलो। ए परमार्थ कळो कोनी बदने बोलो। ए करमेरो फळ तू पायो रे, खूब बोयो, खूब लायो रे मनवा। ए मनेरो मेल कोनी धोयो रे। ए खूब बोयो, खूब लायो रे। भरमेलो। हा। कोनी काई? हा नी। परमार्थ कळो कोनी हनु भजनेम बोलो। हा। ए मनख्या, हा, जीवनेर जर उद्धारच करलेर विये। करलेर वे तो। कोनी काई? काई करे? करलेर विये तो संताच्या संगती मळो मार्ग गती। हा, हा। अन कळावा श्रीपती येणे पंथे। येणे पंथे। संतेर संगत लागच रे। हा, हा। वर शिवाय जीवनेर उद्धार छेनी। छेनी। ई जीवन आपण उसना लायछा, वधार लायछा। हा। एक दन जेर लाय वोन देणो वरला। देणो छे। करतानी भजन कर छे। हा। ई जीवन वधार छे, मरणेरो डर छे। पावणियो हिसोबेती चाला रे। मारो भिया रे, हिसोबेती चाला रे। ए जीवन वधार छे, मरणेरो। पावणियो हिसोबेती चाला रे। मारो भिया रे, हिसोबेती चाला रे। हो, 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 बदी जीवन वधार छे रे, मरणेरो डर छे। पामणिया हिशोबेती चाल रे तू। हा, हा। आज हिशोबेती रेर गरज छे भडा। अरे, जगेर माई लोक देख रे छा रे। हा नी। काळ हमेन लोट लोट तो जारो छे। हा, हा। पण हमेन वात कळरी कोनी कळरी। एकई आये कई चलगे, जातानी भूलगे। ये गणकीला बांधगे ना सेजात मेलगे। पद काई ले जाए वाळो तू, जीवन वधार छे, मरणेरो। मारो भिया रे, हिशोबेती चाला रे। मारो ज्ञानी रे, हिशोबेती चाला रे। हो, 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 पद कई आये, कई चलगे, जातानी भूलगे। हा, हा। गड किला बांधगे रे, सेजात मेलगे। हाव नी। ए मनख्या, हा, पछ काई सोबत ले जाय वाळो तू? काई ले जाय वाळो? पुरावा देन चलगे, आया वैसा जाएगा प्राणी। रंक फकीर कितने सिंहासन बैठे, कितने महीने जंजीर। कोनी काई? हा। जसो आयो वसो तोन एक दन जाणो छे रे, इसे आता छोडन जाय छे, छोडन। जाय छे। करतानी भजन कछ। काई को? ए हिशोबेती वागे जको हाचे काम करगे। ए तीरथेती उरतानी हर देव चिरगे। ए पुरावा कोण कदरा को तू, जीवन वधार छे, मरणेरो। पावणियो हिशोबेती चाला रे। मारो भिया रे, हिशोबेती चाला रे। ओ हो हो, करतानी हिशोबेती वागे जको आछे काम करगे। हा। आछे काम करतानी हृदय माई शिरगे। हाव न्या। आजी पुरावा तोन कतराक दू? कतराक दू रे? कोनी काई? संत बरका बरकान चलगे रे। चलगे। सारी लोक बरका बरकान चलगे, लार सिलकेम ग्रंथ मेलगे रे। हाव न्या। लखतानी केन चलेगे, लखतानी केन चलेगे। करतानी ये मनक्या हिशोबेती रेर गरज छे रे। हाव रे, हाव। ये चार दनेरे चिवणे माई मत करो दूर दूर। बाबा। बोल बट्टे। ये आछे काम करतानी कीर्ती लारूर। ये धुंडतानी देख रे तू, जीवन वधार छे, मरणेरो। मारो भिया रे, हिशोबेती चाला रे। मारो भिया रे, हिशोबेती चाला रे। हो, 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 करतानी हमार चालू विषय प्रिया। हा। रमेश भाऊ राठोड इंदूर सामुती 501 रुपया बहुमान मळो, धन्यवाद छे। वा रे वा, वा। कोनी काई? हाव नी। करतानी भजन कछे। हा। जीवन वधार छे रे, मरणेरो डर छे। हाव नी। हिशोबेती रेस रे तू पामणिया। हा, हा। सुदो वागेस रे तू। हाव नी। आछो वागतानी चलो दो। हा, हा। कोनी काई? हाव नी। हिशोबेती वागे जको आछे काम करगे। हा। आछे काम करतानी हृदय माई शिरगे। हाव नी। कोनी काई? हा, हा। अतरी आजी पुरावा तोन कतराक दू? हाव नी। करतानी ये मनक्या, हा, हा। चार दनेरे चिवणे माई मत करो दूर दूर। हा, हा, हा। ए बाप के। ये आछे काम करतानी कीर्ती लारूर। हा, हा, हा। पछ धुंडतानी देख रे तू, जीवन वधार छे, मरणेरो। मारो भिया रे, हिशोबेती चाला रे। कोनी काई? जीवन तोनी बार बार मळेनी, अनमोलेर काया छ, एक दन छोडताणी जाणो छ, कोनी काई? करताणी अतरातीच कोनी रे। हा। ई मनक्या एक कठपुतळी छ, हा, हा। येर दोरी छ ओरे हातेर माई। वा रे वा। जे दन ई दोरी कट जाय, हा। वो दन तोन आतेती जाणो, आतेती। जाणो। करताणी चालू विषय पर हमार कैलास भाऊ जाधव इंदूर सामुती 501 रुपया बहुमान, धन्यवाद छे। कोनी काई? ओर साथो साथ एकनाथ भाऊ राठोड, ओर सामुती सुद्धा 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद छे। काई नाम? अर्जुन जाधव। अर्जुन भाऊ जाधव इंदूर सामुती सुद्धा, अर्जुन राठोड, हमार ढोलकी वादक, ओर सामुती सुद्धा 501 रुपया बहुमान मळो, धन्यवाद छे। हाव नी। करताणी मनक्या, हा। ई कठपुतळीरो खेळ छ रे, ओर माई मनक्यारो मेळ छ रे। ई कठपुतळीरो खेळ छ रे, ओर माई मनक्यारो मेळ छ रे। ए भिया, ई कठपुतळीरो खेळ छ रे, ओर माई मनक्यारो। ई कठपुतळीरो खेळ छ रे, ओर माई मनक्यारो मेळ छ रे। हो, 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 पछी कठपुतळीरो खेळ छ रे। ओरे माई मनक्यारो मेळ छ रे। एर माई मनक्यारो मेळ छ। हाव नी, हा। कोनी काई? हा, हा। ई कठपुतळी सरीक हम खेळ रमरे छा। हाव नी। कोनी? हा, हा। करताणी, हा। हमार रमेश महाराज इंदूर सामुती सुद्धा 501 रुपया बहुमान मळो, धन्यवाद छे। करताणी ए मनक्या, ई कठपुतळीरो खेळ छ रे। ई कठपुतळीरो खेळ छ रे, ओर माई मनक्यारो। ए, सतेन छेनी गती चोर खाव पेरा। ओ बरे गळेला सुटे जंदोडा। पद पडो पडो लोई सुत जाव जा रे। ओर माई मनक्यारो। या कठपुतळीरो खेळ छ रे। हो, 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 पछी कठपुतळीर खेळ छ रे, ओर माई मनक्यार मेळ छे। हाव रे, कोनी काई? हाव। सत्येन छेनी गती चोर खाव पेढा। हा, हा। आज खरे मनक्यार वळख कत छ रे? कत छे? खरे मनक्यान वळख छेनी बाबा। छेनी। कोनी काई? हा, हा। खरे मनक्यान वळख छे, हम खरेन खोटो केरे छा। हाव नी। हमेन खरेर वळखच कळी कोनी छे। कळी कोनी। कोनी काई? हा, हा। ई कठपुतळीर खेळ छ रे, ओर माई मनक्यार मेळ छे। वा, वा। ए मनक्या, हा। हमेन ई कोनी कळरो, ई कुण छे? हाव नी। खरो काई छे न खोटो काई छे? हा रे, हा। करताणी भजन कछ रे? हाव नी। एक छोटोसो भजन छे। हाव नी। कोनी काई? हा। ई मनक्यान कळी छे, के दिला रे। आई मनक्यान कळी छे, के दिला रे। ए, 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 ई मनक्यान कळी छे, के दिला रे, के दिला रे। ये मनक्यान कळी छे, के दिला रे। हो, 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 पण मनक्यान कळी छे। करताणी चालू विषय पर हमार विलास महाराज वाघाडी इंदूर सामुती सुद्धा 501 रुपया बहुमान मळो, धन्यवाद छे। हा, हा। की मनक्यान कळी छे, केती लढेर छे रे। हाव नी। केर जान पगू पडेर छे। वा रे वा। कोनी काई? हा। हमेन ईज कोनी कळरो, केन लढेर छे न केन लढेर छेनी। अन केर पगू पडेर छे न केर पडेर छेनी। कोनी काई? हाव नी। बाबू, हा। हम घरे डोकरी डोकरान काई केरे छा रे? डोकरीन डोकरा, घरे याडी बापेन। सगे याडी बापेन। हाव नी। सगे याडी बापेन। डोकरीन डोकरा। डोकरीन डोकरा केरे छा। हा, हा। कोनी? हा। अन गुरुर याडीन याडी। वन बाप। वन बाप केरे छा। वा रे, वलटोच। छ काई रे खरे मनक्यार वळख? छेनी। कोनी काई? हा, हा। पण करन भजन कछ? हाव नी। ई मनक्यान कळी छे, के दिला रे। ई मनक्यान कळी छे, के दिला रे। ए, निकळगो दन भिया वेगो वजाळो। ई डुबे लागो दन, वो तो वे लागो काळो। बता येर माई काळो धोळो, उंदरे रो देवता, बेदान बाबू। आई मनक्यान कळी छे, के रात वे लागो काळो। कोनी काई? हाव रे, हाव। येर माई काळो धोळो उंदरेर जोड छ रे, केर जान पगू पडेर छे। हाव नी, हा। हमेन वाटरो हमार दन लिकळरो छे। हा। एक एक दन लिकळरे छे। पण आयुष्य कम हेरो छे रे, तारवाळ ई का ध्यान छेनी तोन। मनक्या कळरो कोनी। हाव नी। हमार एक एक दनेर आयुष्य एक एक दनेती कम वेतो चालो, कम वेतो चालो। करतानी अत्रातीच कोनी रे। हा। ए नातो रकाडे कोनी भाई बेनेरो। ए छोरा बापेन लातेती जमारो। पछ ए मनक्या तोनेती बचे, केर जान पगू। आई मनक्यान करी जागे निकले। हो, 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 पछ हम नातो रकाडे कोनी भाई भेनेरो। हाव नी। कोनी काई? हा, हा। नातो रकाडे काई? भाई भेनेर नातो छेनी आव। छेनी रे। हा, हा। कोनी? हाव नी। छोरा बापेन लातेती मारो। वा रे वा। जुने काळेर माई लोक केन चले गे रे, जुने लोक केते आव छे। काई के? बाप जर बाजे बेटो विये तो बेटा हेट बेसतो तो भडा। हाव नी। अरे बापेर वो बरोबरीर वोर भाई सुद्धा हेट बेसतो तो रे। हाव रे। मोटो भाई जर बाजे बेस जाव तो नानके भाई हेट बेसे। हाव नी। आज ऊ छेनी रे। आब तो बाप बेटा एक एक गिलासेम छ रे। कोनी काई? हाव नी। जमानो वेगळो छ रे। वेगळो छ। करतानी भजन कछे। केचो मार सार ल्या। ई मनक्यान कळी जागे दिल रे सा। मनक्यान कळी जागे दिल रे सा। ए, खरे मनक्यान हम खोटो केरे छा। ए दनेती दन असे अंग मोजरे छा। पछ ए मनक्या तोनेती बचे छा। कळी जाय। हो, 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 कधी मनक्यान कळ जाई छाय। हम लढरे छा केती, अन पगू पडरे छा केर। हमेन लोकुती लढणो वेनी रे, हम घरेम लढते हिंडरे छा। ईस तो फरक हमेन कळो कोनी। अरे वा। कोनी? करतानी हम अनाड़ी रेगे, अनाड़ी। संत तो केना के भजन पूजन केर सारू छ रे। भजन पूजन मनक्यान माणुसकी आये सारू छ का? मनक्यान माणुसकी कळी छाय करतानी भजन। हाव नी। संतेर संगत मळी छाय करतानी भजन। हाव नी। अन आछे आचरण आई छाय करतानी भजन छ रे। वा, वा, वा। कोनी काई? हा, हा। भजने बिना मनक्यान तरण उपाय छेनी रे। हा। करतानी भजन कछे। अनाड़ी, अनाड़ी, अनाड़ी दुनिया। ए भजन बिना तू तरियो। ए अनाड़ी, अनाड़ी, अनाड़ी दुनिया। ए भजन बिना तू तरियो रे। ओ हो हो, पछ अनाड़ी, अनाड़ी, अनाड़ी दुनिया। भजन बिना कुण तरियो रे? कुकरन काई तरेवाळ छा रे? हाव नी, हा। भजने बिना मार्ग छेनी। छेनी। कोनी काई? हा, हा। करतानी भजन कछे। हा, हा। एक भजनेर माई संत केतानी चले गे अनाड़ी दुनिया। हा, भजन बिना कैसे तरियो? वा रे वा, वा। तरेवाळ छा रे? हाव नी। करतानी भजन को। हा, हा। अनाड़ी, अनाड़ी, अनाड़ी दुनिया। ए भजन बिना तू तरियो। अनाड़ी, अनाड़ी, अनाड़ी दुनिया। ए भजन बिना तू तरियो। ए धुळेर नागेर सेज पूजा करत। ए जीव दोनी कळगो तो लकडीती मारत। हम धरमेमा भुलगे भिया रे। भजन बिना को तरियो। अनाड़ी, अनाड़ी, अनाड़ी। ए भजन बिना को तरियो। ओ हो हो, पछ अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो? वा रे वा। कोनी काई? हा। धुळेर नागेर तो सेज पूजा करे, हा। पण जीव तो लिकळगो तो लकडीती मारे। लकडीती मारे छ रे, मुंडी पर झाकाल छ रे। हम कुणसे देवेर पूजा कररे छा? हाव नी। देखनी हमार भाव, हा। 5 रुपया नारळ लाव छा, 20 रुपया छा, 20 रुपया नारळ लारे छा। 17 मणा काने कन हलान देगा छा। का हलारे छा? देव वतच वळकले तर तू मार सार कोनी लेरो, तार सार लेरो छी। 5 रुपया नारळ लान देवे कन फोडे। हा, हा। अतरा कचरन वो नारळेन देवे कन मेल रे छा। वा रे वा वा। पूरो काचला हमार कन। हाव नी। तो हमार भाव कतराक छ रे? कतरा कचरन दे अतरा भावना छ रे, देव कचरो कतराई खावच काई रे? कोनी काई? देव अतरा खादोड्या छेनी। कोनी? हा? देव अतरा खादोड्या छेनी बाबा। खादोड्या छेनी रे। आचो निकळगो तो कतरन वर कन चोड रे, खोटो जर निकळगो तो भगवान तोन पावगो करन केनाके। देव खोटो खायवाळो छ काई? कोनी काई? अरे देव अतरा खादोड्या छे, तार खोटो नारळ खायन। हा। करतानी तार पक्को भाव चाव छ रे, देव जरूर तोन पाव, जरूर तोन पाव। करतानी भजन कछ। हा। अनारी, अनारी, अनारी दुनिया। ए भजन बिना वो दरियो। अनारी, अनारी, अनारी दुनिया। ए भजन बिना वो दरियो। ए जिदे अरे बाबेन मळेरी बाटी। आहा हो। मराए पराडे रे तू बन रोटी। अबे। अबे बाबू लगे बिया रे। हम याडी बापेर सेवा कना कर रे छा? कना कर रे छा? जीवते जना सेवा याडी बापेर छेनी रे। छेनी। कोनी काई? हा, हा। मरेर बाद में हम सेवा कर रे छा। अरे वा वा। कोनी? हाव नी। याडी बापेन मर जायेर बाद में, हा, उ चुलेर माई घी ठला रे। हाव नी। चुलेर माई हा। भजन ठला रे छा। हा। कोण घी खरा रे छा। हाव नी। पण जीवते र जना काई दिने कोनी रे। काई कोनी दिने, पूर्ण कॅबिन भेजाप केरे छा वन बा। टोपरो खो। हा। बा, अंगूर खो। कोनी काई? हाव नी। करतानी ये मनख्या, हा, जरसेक विचार कर रे। हाव नी। करतानी चालू विषय पर हमार रमेश महाराज, हा, 501 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद छे। हाव नी। कोनी? हा। करतानी भजन कछे। हा। काळ कन कन धादो आवरो ज्ञानी बी अवतरी हरि गुण गावजो रे। काळ लार लार धादो आवरो ज्ञानी बी अवतरी हरि गुण गावजो रे। ए, ए, काळ कन कन धादो आवरो ज्ञानी बी अवतरी हरि गुण गावजो रे। काळ लार लार धादो आवरो ज्ञानी बी अवतरी हरि गुण गावजो रे। ओ हो हो, काळ कन कन धादो आवरो ज्ञानी भिया। अवतरी हरि गुण गावजो रे। कोनी काई? हा। काळ लार लार दाबी दाबी आरो छे रे। हा। करोना काळेर माई कई लोक मरगे भला, कई लोक मरगे। कोई केरी कोनी विये रे। हा। कोनी? हा। कई लोक चले गे। कई चले गे। काळ लार दाबी दाबी लारो तरी हमेन समजरो कोनी। समजरो कोनी। ई वेळ हमार चली जारी छे रे। हा। कोनी काई? हा। ई वेळ बार बार मळेवाळ छेनी। नाही मळेवाळ छे रे बो। ई अनमोलेर काया छे। हा। काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। तोन बार बार मळेवाळ छेनी, मळेवाळ। करतानी भजन कछे। हा। काळ कन कन धादो। ए, ध्यान कळेनी मन, ध्यान कळेनी। काई करू रे विचार समजेनी। मन भक्तीरी वाट बताव रे, ज्ञानी ज्ञान कळेनी, मन ध्यान कळेनी। अरे वा। काई करेरो विचार समजेनी। हा या। कोनी काई? हा। मन भक्तीरी वाट बतावजो ज्ञानी भिया। अब तरी हरि गुण गाव रे। अब तरी हरि गुण गावजो। हा। कोनी काई? हाव नी। करतानी। हा। अतरा हमार चालू विषय प्रिया हमार मंडळेर परिचय छे। म गायवाळो किशोर महाराज, सेवादास नगर, यवतमाळ। हा। आणि मन साथ देवाळ मार झिलकरी कैलास भाऊ जाधव बोधबोडन, वो तो ओरे साथो साथ दूसरो झिलकरी विलास राठोड वाघाडी आणि हमार ओर बाजू माई हमार झिलकरी बेटो एरो एकनाथ राठोड वाघाडी आणि ओर साथो साथ थाळी बजायवाळो हमार रमेश महाराज बोधबोडन। आणि वंदूर साथोसाथ हमार ढोलकी वादक, हमार भजनेन हमेन मुद्दीमा आत लायवाळो, हमार रमेश भाऊ, ये ढोलकी वादक अर्जुन भाऊ राठोड, ई सुद्धा आत हजर छे। आणि ये सेवा स्टुडिओ पुसद येंदूर आभार मानूचो, हमेन ई चान्स मळो। एम फारूक पुसद येंदूर सामुती से बंजारा समाजे सारू खास ऑफर छे। बंजारा भजन, लेंगी, तीज आणि गीतेर फ्री रेकॉर्डिंग करन देरो छे। ये संधीर जरूर जरूर लाभ लेणो आणि अवश्य आताणी एक कोणा कार्यक्रम करताणी जाणो। करताणी वंदूर मोबाईल नंबर छे 9822222677 आणि इंग्लिशेमा ऊज नंबर 9822222677। ई ये स्टुडिओ वाळेर नंबर छे। आगत करताणी वंदून कॉल करन वंदूर या आताणी कार्यक्रम करन जायन चाव छे। हमार मंडळेर मोबाईल नंबर छे 9158019114, ई मारो नंबर। अन मार साथोसाथ मार झिलकरी मंडळीर नंबर छे 7822954454। अन ओर साथोसाथ हमार विलास भाऊ राठोडेर नंबर छे 9881183087। ये पर हमें कार्यक्रम में जर बलायर वे जरूर कॉल करणो। करताणी भजन कछे। काळ कन कन दादो आवरो। भक्तीरी वाट वतावजो ज्ञानी भिया। आप तरी हरी गुण गाव रे। हमेन गरज केशेरी छेनी रे। हा, हा। हमेन फक्त वाट वतायेर छे भक्तीर। हाव नी। कोनी काई? हा, हा। अन भक्ती काई साधी छेनी बाबा। हा, हा। संत काई भक्ती करतानी चले गे रे। हाव नी। कोनी काई? वा। ऊ भक्ती हमेन मळीच कोनी। हाव नी। अन ऊ भक्ती हमेन कळी कोनी। हमेन कळी। झाला का टाइम? ए भगती, भगती, काई कर रोजी रे, काई कर रोजी। ए भगती रे भाई दरी टोटो। यानी बन गरुरी बोला भगती करे। ई ओरे दारू जीवना हो। हो, हो, हो। भक्ती, भक्ती काई कर रोची। हा। भक्तीर माई सारी तोटो छ रे। हा, तोटो। बना करू तोन भक्ती कळेनी। हा। ओर सारू जीवडा होटो, ओर सारू जीवडा होटो। करतानी संतेर संगत लागल छे। हा, हा। कोनी काई? हाव नी। ये अतरीक वाते सारू जीवडाम फरक पडे छे रे। अरे वा। करतानी भजन कच, भक्ती, भक्ती काई कर रे छो, भक्तीर माई सारी तोटो छे। हाव नी। बना करू तोन भक्ती कळेनी। हा। ओर सारू जीवडा होटो, ओर सारू जीवडा होटो। ए भगती, भगती, काई कर रोजी। ए भगती, माई दरी टोटो छे। ए बना गरुरी बोला भगती करे। ए ओरे दारू जीवना होटो। ए भगती कीदो तो एक गोरा कुंभार। ए कोनी कदर कीदो सोतार बाळेरा। ए बाळगाट माई कुंदायो रे। भगती, भगती। ए भगती रे माई दरी टोटो तरे गरो। ए बना गरु रे दोना भगती करे। ई ओरे दारू जीवना हो। हो, हो, हो। भक्ती, भक्ती काई कर रोची। हा। भक्तीर माई सारी तोटो छ। हाव नी। बना गरुर तोन भक्ती कळेनी। हा। ओर सारू जीवडा होटो छ। हाव नी। कोनी काई? अरे। ए मनक्या, हा, हा। भक्ती नाही साधी भोळी। का सुळावरची पोळी। कोनी काई? हाव नी। भक्ती एक सुळेर पोळी छ रे। हा, हा। केनी जमेनी, भक्ती साधा छेनी। हा। भक्ती किदो गोरा कुमार। हाव नी। भगवानेर भक्तीर माई लीन वेताणी, हा, स्वतःर बाळेर कदर कोनी किदो, भडा घाटार माई बाळेन खुंदो रे। खुंदो रे, तरी भान छेनी रे वोना। कोनी काई? हा। भक्ती वोसी चाव छ रे, जना भगवान धाटो आव, भक्ता भगवान धाटो। हा। करताणी भजन कछ। हा। ए भगती, भगती, काई करो। ए भगती रे भाई, अरे दो, दो, अरे दो, दो। ए बहना करू रे दोला भगती करे। ए गोरे करू जीवरा हो। ए भगती कीधी ती। ए एक मीराबाई। ए उदो जेलो पेला पताई। ए भगवान वेगो बोला साई नीरा। ए भगती, भगती। ए भगती रे भाई हजारे दो, दो दरे। वेद बहन करू रे दोना भगती करे। ई ओरे दारू जीवरा हो। हो, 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 पदी ओर सारू जीवडा होटो छ रे। भक्ती कीधी ती मीरा छोरी। अरे वा वा। 7 वर्षेर छोरी बापेन सोबत लेली। बाप जसो जसो सेवा पूजा करतो गो, बापेर बरोबर छोरी कामेन लागी रे। हाव नी। कोनी? हाव नी। बापेर सोबत छोरी पूजा कीधी, नानकी छोरी संत मेळेर माई हिंड, सारी लोकुर माई नाची कुदी, जगेर माई हिंडी रे, कोण लोक खराब के खराब। लोकुर वाते सांभळन ताणी, हा, ओ छोरीन जेर पियेर काम पडो। अरे वा। कोनी काई? जेर पियेर काम पडो। भगवानेर माई, नामेर माई रमी करन लोक वन जेर पराय भडा। हाव नी। लोक वन जेर पराय रे। पण ओर वेळे पे भगवान वसे लोकुन साई वछ रे। हाव नी। भगवान केनी मळेनी। मळेनी। भगवानेन आवछ देव वन भाव छ आवछ। हाव नी। करताणी भजन कछे। हा। ए भगती, भगती, काई करो रे। ए भगती रे भाई हजारे दो, दो। ए बहन करू रे बोला भगती करेनी। बजा ओरे हजारो जीवरा। हो, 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 करताणी। ये हमेन ओर सारू जीवडा होटो छे। भक्ती, भक्ती काई कर रे छो? हा। भक्ती छेई साधी रे। अरे वा। भक्तीर माई सारी तोटो छे। हाव नी। बना गरुर तोन भक्ती कळेनी। हा। करताणी होटो छे। हाव नी। कोनी? हा। करताणी जीवडा, हा, होटो छे रे। अरे। लार सरकरे छा। कारण भक्ती करणा का जात्री आती माल घावणो लागे छे रे। जगेर माई लोक गणे ज्ञानी छे रे। हा, हा। कोनी काई? हाव नी। पण भगवान ओर वाली, भगवान ओर वाली। ए मनक्या, हा। तारगी माई दुधाचा, तुझे माझा बाळाचा, खाये वाळे मोठे। तारगी माई दुधाचा, तुझे माझा बाळाचा। हो, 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 तारगी माई दूध छे रे, दुधेम जामण छे। खायवाळ मोठे बामण छे रे। खायवाळ मोठे बामण छे बडा। हाव नी। खायवाळ उपरेतीच वळखलं छे रे। हा। माल आचो छक बला। हाव नी। उपरेती परख करलं छे। वा रे वा। दूध काई लिटर छे रे? काई लिटर छे दूध महाराज? 60 रुपया। 60 रुपया लिटर दूध छे। वो दूधे लाये आपण। याडी दिदन रकाडी खराब कीदी। हा। ओर माई लिंबू नाकी। लिंबू नाकी ओर दही बनाई रे बाप। दही बनाई, दही काई लिटर छे? 40 रुपया किलो। 60 रुपया लिटर वो दूध, 40 रुपया लिटर दही बन छे रे। हा। कोनी काई? हा। वो दही 3 दन रकाडी याडी। याडी, याडी मंथन कीदी रे बापू। ओरो मंथन कीदी। हा। काई काढी रे? लुणी काढी, लुणी। काई किलो छे? 100 रुपया किलो। ओर माईती लुणी काढी याडी ओर घी बनाई। हा। 60 रुपया लिटर दूध खराब करताणी 40 रुपया लिटर दही बन छे। अन वो दही जर मंथन कीदे, तो वो 40 रुपया लिटर दही माईती 600 रुपया किलोरो घी निकळे छे रे। हा। ये मनक्या बदल वछे। हा। पण तोन करतू आई छे, करतू आई। करताणी भजन को। तारगी माई दुधाचा, तुझे माझा बाळाचा। तारगी माई दुधाचा, तुझे माझा बाळाचा। हरो चारो खारी पण धोळो दूध देरी। अरे वा। ई तो संतेरो खेळ छ र, दूधेम जामण छे। खायवाळ मोठे बामण छे। कोनी काई? खायवाळ मोठे बामण छे बडा। हा। जसे विचार कर रे, जगेर माई लोक ज्ञानी वेगे। हा, हा। लोक भले भले मोठे मोठे सरकार वेन बेटे छे रे। हा। हमेन ई वात कळी कोनी। करतानी भजन कछे। हा। वेजो, वेजो घोडे सवार, वेजो रे सेवा। अतरा बोलतानी, एर माई काई चुकी भूली वेगी विय, तमारी एक बालक समजतानी, तमारी एक बेटा समजतानी मन माफ करियो। आशा बाळगू छु, अन मार ई कार्यक्रमेन मात रजा लू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।